बापेर सेवा कीदो। बरोबर छ। याडी बापेर सेवा कीदो, सीधी सोबत वाया कीदो। कीदो। कार्तिक स्वामी तुळशी सोबत वाया कीदो। हाव नी। पण संन्यासी रेवो वसो काशी माई ओर जाताणी मंदिर बांध। अनुज वेरो छ। हा। ऊ वेरो छ। हाव नी। सेन आच बुद्धि देजो ना। हाव। हे। तारे नामेती थास विघ्न। भजनेमा देदो सायकारी ओरा। बोल भाई बोल। हंगोळी करन ढिले पर्यंत रेडे कोनी वतरा अमृत पीदो। पीदो। गणपती गणराज। हा। अन एरे माई नंबर पेलो आयो। पेलो। केमा? शाही शास्त्रेमा। हा, 18 पुराणे माई। व्यास, धोमे, अरोनी, हाव नी। वाल्मिक, हा। हा, गंधमादन, हा। दधीची ऋषी। हाव नी। ओ केना के आपणेन ग्रंथ लकेर छ। हाव नी। पण तोन कलागो, हा। हम केन सुरू कर दिया तो तू लकेन सुरू कर दे। हा, पण अतरा फास्ट लको। हा। लकता, लकता, लकता एक जाग हारगो। अन याडीन पूछो। हा। याडी कलागो ऋषी मन माने कोनी, खूबच अक्षर फेके, मन लकेर कलागो थोडा कचो रेगो। कचो रेगो कलागो। तो बेटा जसे कचो रे एकच कारण छ कलागो। हाव नी। काय वात छ? हा। की ऊ चांदा आणि कार्तिक स्वामी मारसारू खायन लाय कलागो। हाव नी। पण तू एक जाग आळस कर दिनो कलागो। हा, हा। करतानी तार एक वळी रेगी जेती तोन अडचण आवगी कलागो। हाव नी, उदे एक सारू। हा। भगवान, हा। तार नाम लीधे तो अडचण जावच दूर केन मज याडी अडचण आवगो। कारण काई छ? हा। फक्त एकच एन कारण छ कलागो, सेवा कोनी दर्शक हुई कला, थोडी चुकी कलागो। उदे? एक मात्रा चुकगो करतानी कलागो, तोन अडचण आवगी। आवगी कलागो। करतानी याडी बापुरी करो रा पूजा। पोथी पुराणेमा लगागे ध्वजा। मारा कवी लुटारे जा मजानी रे। भले, भले, भले। अरे वा केशव राठोड। अरे वा वा। करतानी, हा। लाखो काम छोडतानी, हाव नी। कोटी धर्म, हा। अन पाने पाने प्रिया गणपती लखो। लखो। करतानी एक कोईतरी दृष्टांत दिने। हाव नी। घरेर मनक्या मरगो। हा। तो लोक कवाडी लगान पेरेन जावछ। हा। माल उत्पत्ती हेई चाय। उत्पत्ती हेई चाय। वसे प्रकारे हमारो गणपती। हा। पोथी पुराणे माई लाखो काम छोडतानी। हा। एर माई पेलो नंबर आय करन हमारो नरसिंग कारभारी बोरनगरेरो। ओर सावती हमार मंडळेना 51 रुपया दिनोच। अतिशय उत्कृष्ट ऊंची कोटीर गायक छ। आणि हे गायक असे छ, हे प्रायव्हेट गावडी दूध पितानी बने कोनी। वही तो मला घेंड मेलो मारा ताती जास्त, हा। हे अनुभवी खरे, हा। मातार, हा। हा, दूध पिदे करतानी कवी। हा। जंगलेर माई लाख झाड छ, पण चंदनेर झाड छेचा। उदेक। हे पुसद तालुकारे माई बकम लोक छ, हा। पण कवी छेचा। उंदरे बेसा अन कवी बी, हा। तो वो धने छ। हाव नी। हा, आपुल्या हिता जो ऐसा जागता, धन्य माता पिता, हा। त्याची आखच। हाव नी। हा, स्वतः जीवनेन, हा। दुःख वेगो, तरी, हा। दुसरेन सुख दच जंगलेर झाड। असे प्रकारे हमार कवी गायन करच। हाव नी। करतानी, हा, काही गाऊं बापू तारी वाणी रे, समाजेमा वेगी खूब हानी रे। ए हाय। काही गाऊं नायक तारी वाणी रे। ए गलसिंग जाधव, एर सामती 21 रुपया हमार जिलकरीन दिनो। काई कोबल फिक छ, काई सरस्वती फिक छ, काई नाट्य कलारे माई, गायन कलारे माई तिलोत्तमा फिक पडगी। स्वर्गे माई उर्वशी, वसे प्रकारे इंदुर गळो छ। ए खानदानी कवी छ। खानदानी कवी म्हणजे कसे रच? थाळी नंगारा, सेवालाल खानदानी कवी बोलगो, भाटार नंगारा वजागो, ढाकडार पाने वजागो, भजन खेवळारे माई करगो, पाठ छेनी अभ्यास छेई। महाराज। साकऱ्या कोण लाय, रेतूर शिरा करगो, वसो कवी। बळागो, वो तो भजना छे, अब देखनी मुकाबला। हा, अब मुकाबला छ। हा। ठीक छ, मुकाबला। हा। ओर सारू जरा दमला, हमार सारू लाय तारे मुकाबला। दमला, दमला, हा, थांबला, थांबला, थांबला। हा। तटाटिके माल भरो, माल लेरो कमला रे। हा, तटाटिके सारू खांबला घालणू लागच। हा। पण बगर खांबलार जर मुकाबला वे तो तटी टूट जावच। टूट जावच। हा, कन कन खांबला लगावणू लागच। हा, ओर सारू हेमला नाईक साहेब आपणे उडी पाणी फेर लायो। हा, बुटेम लायो। हा, बुटे माई जार लायो। हा। गरीबेर खेडार माई रोडा काढो, शाळा शिको को। हा। खांदे प्रिया याडी बाप लेताणी नसाब कीदो, से नायकीर मान दिनो। हा। पण नायक कारभारी, कधी कधी नायक कारभारी छ जागे। अब तो हानूच महाराज भजन भारी लाडे दी बसारी बाई। हा। गोदे मा बाप कुकु भरू तारे बागे मा। हा, ओर सारू केर छ। हा। की आपणे नायक कतरी वातेर फायदो करगो। हाव रे। गणे वेते ते आपण याडानी। बोल, बोल, बोल। शाळा मा शिकेन गे कोनी। बोल, बोल, बोल। काई आई सेरी मोठी वेगी हानी रे। काई गाऊ नायक तारी वाणी रे। हो, हो, हो। न्याव नसाब दंडा मुक्ती खेडार माई फुकट वेतो। हा। पण आपण कोर्टेम जारेचा। अरे, आणखी नाईक साहेब को तो दी मुंडेर कला वाया, हालिया, दोई वडी दी खायवाळ। हाव ने। पण हमार नायक कारभारी छेंडी, छेंडी। नसाब, हा। कार्य, कारभारीरो, हाव ने। आसामीरो बोलणो, बोलणो। फुकट रे। फुकट। अरे, अब आसो बोल रे छ। हा। खाटो पडस तिकट। तिकट। कती जाव कोर्टेम, कती जाव देशेरे माई। हा। पण आसो फुकट रस आमरस कोनी मळ। हा, हा। बर्म रस कोनी मळ, अनेक रस मळिय। मळिय, मळिय। पण साधन रस, प्रेम रस, हा, हा। हा, ग्राम रस, हा। नायक रस, मळिय। आसामी रस, हे कमी छ। ओर सारू केर छ। वेळ कमी आणि जास्ती गायवाळ लोक छ। हा, रेफरी। हा, निर्णय राहील। तो आब एर बाद मा आबे तोणी बोलो। खूब नानक्या सो कवी छु, खूब परेशानीम छु, खूब काय दुखी छु, तरी आपणेन हमार कवी आता अमृतेर वर्षाव करे सारू आयच। तो अब हमारो रेफरी आताणी किया। धन्यवाद बा, मार बोलता बोलता काई एकांदी शब्देर माई कमी जास्ती वेगो तो मार माय बाप मन क्षमा कर दो। आज आता नीलाबाईरो, हमार फतू महाराजरो, हमार तोराराम महाराजरो, शेर काई शाय हमार लाईनमन साहेब, कार्यक्रम हे आळोचा आनंदेती सांभळो। आजेरो कार्यक्रम नामदान छ, सवारेरो अन्नदान छ।